प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह साजा पहुंच के आज धरना म बैठिन। भुवनेश्वर साहू के मौत के मामला म न्याय दिलाए के करिन वादा। बेमेतरा म काली होए दो समूह के बीच म मारपीट अउ ओमे एक युवक भुवनेश्वर साहू के मौत के मामला म आज प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह साजा पहुंच के उहां लोगन मन ले मुलाकात करिन। ए बेरा म भाजपा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन चक्का जाम करके विरोध प्रदर्शन करिन। प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव के कहना रहिसे कि भुवनेश्वर साहू के मौत के मामला म परिवार वाला मन ल न्याय दिवाए के पूरा प्रयास करे जाही। उहें, भाजपा पदाधिकारी मन रायपुर अउ बेमेतरा जिला म प्रदेश भर के बंद ल सफल बनाए बर चेंबर ऑफ कॉमर्स समेत कतकोन व्यापारी संगठन मन के धन्यवाद अउ आभार व्यक्त घलो करिन हे। ए बीच म काली के घटना म आरोपी के घर ल दूसर पक्ष डहार ले जलाए के भी कोशिश करे गिस, फेर पुलिस अउ अग्निशमन दल डहार ले ए घर ल जलाए से बाचे के पूरा इंतजाम कर ले गे हे। स्थिति ल तनावपूर्ण देखत पुलिस डहार ले पूरा बस्ती म सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।